तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर आज के ब्लॉग म। आओ देखथन, आज बहुत मस्त चीज दिखाने वाला हूँ आप मन ला, बने रहो वीडियो में। संगवारी हो, ये हरे एकर मेन गेट, और यहाँ से जैसे एंटर करहू, एकर मिलही आप मन ला गार्ड भैया। जी हाँ, आप मन ला अपन नाम दर्ज कराना है। महू अपन नाम दर्ज कराहूँ एकरा। अब मैं निकल गया हूँ आगे। जैसे आगे निकले, मोला मिलिस डॉगेश भैया। और डॉगेश भैया, सब बने बने? अबे फिर आगे निकल गयो। बहुत अच्छा जगह है संगवारी हो, आप मन जरूर आओ ये जगह में। देखो पूरा दिखात हूँ मैं, देखो क्या बात है, इतना मस्त गार्डन है, देख लो। और बिल्कुल फ्री गार्डन है, देखो यहाँ। और कितना मस्त झूला के सेट लगे, लइका मन ला देखो कितना मस्ती करत, खेलत कूदत झूला मन में। बहुत अच्छा जगह है, बहुत बड़े एरिया में बने हुए है। एक बार जरूर आप मन आहू, एक बार आहू तो आप मन बिल्कुल दोबारा आहू यहाँ, अतना तो मैं बोल सकता हूँ। आ देखो का देख सकता संगवारी हो, यहाँ कितना भीड़ है, सब लइका मन धूप है फिर भी सब एंजॉय करत है यहाँ। इतना जबरदस्त लइका मन बर बहुत अच्छा जगह है। अगर आपके घर में उतलइन उतलइन उदबिरिस उदबिरिस दो चार झन लइका है तो बिल्कुल ओमन ला एक बार लाओ यहाँ, बहुत अच्छा जगह है। यहाँ आही तो लइका मन बिल्कुल अउ दोबारा आना चाहिए। अउ हर संडे, हर छुट्टी के तुम्हर लइका मन ला ला सकथो मन, हर संडे के यहाँ आना चाहिए। बहुत अच्छा जगह है। फैमिली ट्रिप बनाथे तो फैमिली लेके भी आओ, बहुत अच्छा जगह है। अरे, ये नानचा लइका में झूलत हे, नानचा लइका खरे हे, तेमा ते झूलत हे। ए? तहूँ लइका हरस, है नी? कोन गाँव आस नोनी? है? लबरी? रिखी के भांची हरस? पटेल रिखी के? हाँ? तो मैं कैसे नहीं चिन्हों तोला? है? तो मैं कैसे नहीं चिन्हों तोला? मैं तोला जानथों, देवेंद्र मामा संग वीडियो बना। ये दादा। नहीं करवा, तो का बेइज्जती पूछ ले। तो तुमन कौन कौन आहो? कौन कौन आहो तुमन? है? पाँच झन? कमा हो? अरे दादा रे। हर संडे का आथो? का? एके झन आ? अच्छा दिखथे, देख, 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 अच्छा दिखथे नहीं? का? ये कैसनो करके हम खुश हो गए। अरे झुलाओ ना भाई। तो सहेली मन बेकार है। बाप रे। क्या है तो तू? वो लाग जाई, वो ज्यादा जोर से मत चलाओ, लाग जाई। काकर बर्थडे मनाए बर आवे? तो नहीं आहे? तो कहाँ है वो? अच्छा, ओकर बर्थडे मनाहूँ आज? है भैया। आ देख, बर्थडे मनाए बर तक लइका मन नीचे आथे, देखो तो। कितना बढ़िया जगह, सोच लो। हाँ, नहा दो, नहा दो, नहा से बाहुबली। आ ना, एला निकाल ना, बिचारी अटक गए। वो देखो, देख। ए देख, पहले एला कैसे अटक गए, चले दे। ये ले। ए दो एक झन। का नाम है बेटा तोर? हैं? अनायरा साहू। कौन गाँव ला हस या? नया रायपुर ले आ? तो मम्मी पापा संग हस? हाँ, मजा आथे झूलना में? अच्छा लागत हे? जा झूल, झूल। जा खेल, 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 खेल। तो तोर का नाम है बाबू? है? मैं। बाबू? मैं बाबा टिल्लू। वो भागत हे। हाँ, झूल बेटी, झूल, झूल। अच्छा लागथे झूला? मजा आथे? आराम से, आराम से झूल भाई। हाँ, ऐसे। संगवारी हो, ओकर मिले रिहिस मोला डोगेश भाई, अबे मिल गे मोला डोगेशी भौजी। डोगेश भाई खोजत तोला जाना। हैं? नी गोठियास? तो चुप तो तू रह। नाराज हे। आगे का बने हे देखथन संगवारी हो। त देख सकथो संगवारी हो, कतना मस्त झील बने हे यहाँ। जैसे हर जगह, कोई भी जगह जाथन, बड़े बड़े पार्क मन में, गार्डन मन में, तो वहाँ हमन ला एक सुंदर से झील देखे ला मिलथे। वैसी यहाँ भी एक ठो बढ़िया झील हे, मस्त ये स्टील ग्रिल से वो मतलब घेरा करके बना हे, ताकि आदमी मन उतरे मत, काबर कि कतको झन ला तौरे उरे ला आए नहीं, अउ कहीं भी पानी देख के होशियार कस उतर जाथे, तेकर सेती एला घेरा करके रखे गे हे। अउ ये मिल गे झील के किनारे आप मन के बैठे के व्यवस्था, कितना मस्त हे। देखो, ये पार झील, ये किनारे आप बैठ के मस्त आके एंजॉय करो, खाओ पियो, मस्त जगह हे। आराम कर लो, थक गए हो ते, काबर पार्क बड़े जान हे। अगर चलत चलत थक गए हो तो ये बैठे के लिए जगह बनाए गए हे, ये मेर बैठ के आराम कर सकते हो, खाए पिए के रखे हो तो आराम से बैठ के खा पी सकते हो। ये झील किनारे किनारे, क्या बात! झील के किनारे मोला घूमत घूमत मिल गए। एला कौन कौन चिन्हथो और कौन कौन खाव, चलो बताओ। क्या बात है, जबरदस्त चीज मिले है मोला। ये लो देखो, कौन कौन पहचानथो एला? जबरदस्त चीज। आहा, बचपन में बहुत खा हों। मोर घर के तीर में रिहिस हे ब्यारा में एक ठो, वो ब्यारा ला जा जा तोड़ तोड़ के इतना खाओं, इतना खाओं, ए दे। बहुत मजेदार चीज। एला का बोलथन हमन? एला बोलथन कसही। बहुत जबरदस्त चीज हे। एला जितना खा ले उतना खाए के मन करथे। एमा पेट तो भर जाथे लेकिन मन नहीं भरे। हाँ संगवारी हो, झील कर ले आगे बढ़ गए हों मैं। हाँ, अब इतनी जात हों, देखत हों का का हे। तो दे बबा साइकिल में आवत हे, दे रुक घलो गे। आओ, एकरो से गोठियाथन, बात करथन। बबा जय राम। पाँव परत हों का? मैं तो उपरवारा रथों। नहीं चिन्हा तो तभो ले पाँव परे म का हे? का हे, इंचे के हरस? कै बांधा के? बढ़िया, बढ़िया। त का बूता करथस इहाँ का? इसने कांदी बर आथों ना, बछरू मन हे, गरवा मन हे त। अच्छा। वही ले छे वहाँ एक महीना बहुत आ जाथे। हाँ, हाँ, हाँ। 4 दिन बाचे रहिसे, 1 तारीख हफ्ते कर पहिली कोइला। बढ़िया, बढ़िया। कांदी बर आहों का? गाय बछरू बर। बढ़िया, बढ़िया, इसे भी फेंकाही बस। तेकर ले गाय गरू मन खाही। वो लेगते रहिथन ना, फिर साल देखने बार बार सब कटई हो गई ना। हाँ, हाँ, तब गार्डन हे बाबा, त साफ सफाई जरूरी हे, जंगल कस नहीं रख सके। गार्डन ला गार्डन कस रखी। आन साल रहा तो इसे नहीं कर सकत, ये साल नहीं। ए साल अब देखत हों ना मैं तो, चारों डहर ला पूरा चकाचक कट रहे हे। ज्यादा हे, साल नहीं तो बार बार यहाँ दहुला कटई कर देने। हाँ, ये तो देख ना, ये तो पूरा अभी बचे हे। ये तो पूरा करही अभी। गड़वा कारी तेल खन के अलग नींद रहे, वही मन हा। हाँ। उहेच के रही अत्ता। मैं उपरवारा खास। खास? हाँ। अच्छा, तो एला शुरू से फ्री रखे हे नहीं ये पार्क ला? हाँ। शुरू से एको रुपया नहीं, शुरू शुरू में लेत रहिस का? हाँ? 5 रुपया कुछ लेवत रहिस शुरू शुरू में। ये है, एको पैसे नहीं ले, वो वहाँ लेवा, वो तुम्हारे गाँव के होती के 5 रुपये दिन का। मुक्तांगन में? हाँ। मुक्तांगन में तो अभी 20 रुपया हे काते। शुरू शुरू में 5 रुपया, वहाँ के 5 रुपया दे के एको बार घुसे तो नहीं है, ज्यादा हो गया तब नहीं घुसे हैं। ये में कीमत का है, वही मेरा बनी सभी के माँ। ओमा? हाँ? ओमा 20 रुपया वहू में। अच्छा। वहू में 20 रुपया, 30 रुपया एक झन के वो सिंह बिल्डिंग बने तेमा। दोनों हो। यही पार्क ला देखथो मैं, पूरा फ्री हे यार, चाहे एक झन आ, चाहे 10 झन आ। ये टपाटप लू बाबा, जल्दी। घाम के बेरा में आ गेस तहूँ ह। हाँ, 3 बजे, अभी 4 बजे आ रहते, तबो 1 घंटा में 5 बजे लेके जा रहते। हाँ, हाँ, ले लू, लू। त संगवारी हो, बहुत बढ़िया लगिस बबा से बात करके। आप मन ला कैसे लगिस हे बबा के जानकारी हा? ये देखो, यही जगह आप मन आहू तो ये दे, यहाँ पानी के भी व्यवस्था हे। एक सेकंड। पानी के तो व्यवस्था हे, लेकिन नल के व्यवस्था नहीं हे। पानी चुचवात हे मा, आहा दे। हाँ, ये दे। पानी के व्यवस्था हे, लेकिन नल के व्यवस्था नहीं हे भाई। नल गायब हे। अब ये नल ला यह कर्मचारी मन तो तोड़ के नहीं फेंके। टूरिस्ट आथे, हमरे असन घुमैया मन। ये देख लो, फ्रीजर तक लगे हे, ओमा ले पानी बोहात हे। ये दे। तोबा, तोबा, पानी के व्यवस्था फुल हे, चुचवात बोहात ले, लेकिन नल के व्यवस्था नहीं हे। अब वो नल के व्यवस्था हमन करे ना खराब। बात तो सही है। सिस्टम नहीं करे हे। हमरे असन घुमैया आथन, तिही मन मस्ती मारथन। एक कन ऐंठना हे, तेला ताकत भर ऐंठ के टोर देथन अउ टूटिस तान कलटी अपन गाड़ी बैठ के। ओला पता थोड़ी हे। देखो संगवारी हो, यहाँ जतके शाम होथे, ओतके भीड़ बढ़त जाथे। लइका मन कितना मस्त एंजॉय करत, देखो। टूट जाही, दू झन नहीं झूले, दू झन नहीं झूले। ये भारी दूर फेंकाथस या। का नाम है बेटी तोर? हैं? अच्छा, ढपेल के चल दिस। का नाम है बेटी तोर? अंकिता। अंकिता। कौन गाँव रथस या? बड़ौदा। बड़ौदा। आई, कौन कौन आहो दाई? हाँ। हाँ। ढकेल, ढकेल भैया, ढकेल एला, ढकेल, ढकेल। आई, ये। अउ तोर का नाम है या? पूनम। आई, ओकर? आलिया। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम, बात है भाई। जगन्नाथ, प्रेम। कहूँ मन चला हो जी। ये क्या हुआ? हाँ। अपन कौन, तो गुजरा कौन रथे? अच्छा, तोर ममा मन गुजरा रथे। बढ़िया भैया। तो तोर माँ पापा मन नहीं आए वो? अच्छा, पापा बस आहे। बढ़िया, बढ़िया, आराम से झूलू बेटी, है, लागे मत। कहाँ? अच्छा, तो उठाते नहीं वाला वो। देखो संगवारी हो, कितना लइका मन इतना खुश रथे ये जगह में आके। एकदम फ्री पार्क है ना, कोई 1 रुपया नहीं लगे यहाँ। देख सकते हो, अब जितना शाम होत जाही, ओतके यहाँ भीड़ बढ़त जाही। बहुत बढ़िया जगह है। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो रहिस हे अतके तक। बहुत बढ़िया जगह है, आप मन कभी भी नया रायपुर आहू तो सेंट्रल पार्क जरूर सिलेक्ट करके रखू, काबर एकदम फ्री है जी, 1 रुपया नहीं लगना है। और जबरदस्त व्यवस्था भी है, देख लो फ्री में कितना जबरदस्त व्यवस्था आप मन ला दिखाए हूँ पूरा। और कौन कौन यहाँ आ चुके हो, कौन कौन आना चाहत हो, बिल्कुल कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।